रोआ सब देख सकतनी जाई है कहीं साइकिलिए बाबा जी आज समाधि लेवे वाला रहनी है तो आज समाधि लेनी है। रोआ सब देख सकतनी जा श्रोता से का कहतानी। ओकरा बाद हमनी से हाथ मिलैनी है बाबा सब भाई से। हाथ मिलैला के बाद धरती के अंदर चल गईनी है। और जब धरती के अंदर के गईनी है तो 40 मिनट तक अंदर रहनी है। रोआ सब देख सकतनी जा हमनी के माटी से सब मुदनी है। ओकरा बाद नितेश भाई लगला हन माटी हटावे। ओकरा बाद हम लाख के चौकी हटवैनी है तो फिर बाबा के अंदर से निकलनी है जा तो बाबा के रूप देख के हमनी के रोइया खड़ा हो गई है। जब हमनी के देखनी है जा तो बाबा एकदम उजर उजर कपड़ा में बना गई रहा हन। पूरा हमार गांव के श्रोता भरल रहल हा जा फील्ड में। सब कोई रूप देखलक हा बाबा के। सब कोई देख के सब कोई बाबा के नमस्कार कैलक हा, चरण स्पष्ट कैलक हा। हमनी के लगनी है जब बाबा के कंधा पे लेके सब कोई के दर्शन करावे। सब कोई दर्शन कैलक हा। दर्शन कैला के बाद हमनी के फिर बाबा के 5 राउंड तक हमनी के दर्शन करनी है जा सबके दर्शन करैला के बाद फिर हमनी के साथ में रोजा भाई रहला हन, मंगर भैया रहला हन, नितेश भाई रहला हन, बूढ़ा भाई रहला हन, सब कोई रहला खा। ये वीडियो के देखी जा रहा सभे और ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, लाइक करी जा, कमेंट करी जा। और ये वीडियो कैसन बा कमेंट में जरूर राय दी जा अपन। तब तक के लिए धन्यवाद।